त संगवारी हो, सावन वावन के परब चलत हे, त दारू वारू, मुर्गी उर्गी कुछ नहीं खाना है। भैया, आहा तरिया ले अब्बड़ अकन मछली पकड़ के लाना, देख नहीं दे। सुधार उधार के रख, मैं आत हूँ। अभी, अभी जा। तो संगवारी हो, सावन सोमवार के महीना चलत हे, त कुछ नहीं खाना है, बस अतने कहा था। जिवला ले डारे बइहा मोर। कुतिया कस बोली, काने मा कंझट करे ओ। ए, कोन हरस तेहा? गाँव में नहीं दिखत हस। हाँ, बरात आहूँ। बरात? इहाँ टूरी टमारी मत छेड़बे, मैं गाँव कतना बड़े गुंडा हरँव, गुंडा, समझ गेस? हाँ, तो पुलिस वुलिस कहीं नहीं करे? पुलिस? पुलिस तो यहाँ रथे, यहाँ जेब में रथे, जेब में, समझ गेस? बता यार एला। जेब में रथे, यहाँ, यहाँ। हाँ। वैसे ते कोन हरस? छत्तीसगढ़ पुलिस। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। नमस्ते सर। आज से फर्स्ट बेंच में बैठबे अउ मोर हर सवाल के जवाब देबे, नहीं ते अइसनेच मारहूँ तोला। चश्मा ल कार पहिने हस? सर के सामने में चश्मा पहिन के आथस? चल निकाल, नहीं तो पड़ही एती ले। मैं ह कल तोला आलसी के ऊपर दो पेज होमवर्क दे रहूं, ते लिख के लाने हस? हव, लाने हूँ ना सर। ये दे। ये त खाली हे। अही त आलसी हरे सर। इधर देख गा। ये का लिख के लाने? डॉक्टर का लिखवा के ला, ऐसा नहीं चलेगा। डॉक्टर साहब, ये क्या हुआ? का लिखा है, मेडिकल वाले समझ नहीं आते, लिख दे तो। दिखा दो। अरे, तो ये प्रॉब्लम है। ये ला। ए डॉक्टर का लिखवा के लाना। ए छोटे, हरा पत्ते गोली निकाल। भाई, कुछ खाए बर दे दे यार, 3 दिन से भूखा हूँ। अरे, अत्तेक हट्टा कट्टा दिखथस यार, कमा के नहीं खाथस? तो अर्ज किया है, तो अर्ज किया है, तो अर्ज किया है। बोल ना, का अर्ज किया है, बोल आगे। तो अर्ज किया है, गौर से सुनिएगा। तो अर्ज किया है, पैसे से तो लोगों में घमंड आ जाता है। वाह, वाह, वाह। पैसे से तो लोगों में घमंड आ जाता है। वाह, वाह। इसलिए हम नहीं कमाते। मोर तो भारी इज्जत हे गाँव में, का बताऊं तोला। ते नहीं मानत होबे। नहीं, मानत हूँ, मानत हूँ। नहीं, ते नहीं मानत हस ना। अरे मानत हूँ भाई, रुक, मानत रुक, यार। तोला डेमो देखा। अरे आत रे, आत हो। का हो गे? ए तोर भैया बर पानी ला देबे एक गिलास, जा। कोटना में लेके नहीं बांध देस गा? तैं मोर ले 5 साल के बड़े हरस, वरना मैं झोरिया देतों। ले जा गा, जा, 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 जा। भारी इज्जत हे गा तोर, मान लो। कैसे रे, ये पोस्ट करो फोटो ते एको कन लाइक नहीं जाथे, वो वाले में तो एकदम लाइक गिरिस हे। ओमा ते फिल्टर नहीं लगाए होबे। मैं तो तोरे इंस्टा आईडी देखत रहूं रे। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then.